दे, बुखार खातर बुलाई थी छोरी। न्यू सोचेगी, अक बुआ ने तो सारा काम मेरे पे कर दिया, अर जै न्यू बताऊंगी मेरे कान में दर्द हो गया, न्यू कह देगी बुआ तो काम की मारी बैठगी, अर मैं के बैठ के राजी सूं, मेरा तो काम करण ने घणा ही जी करे सै। अर एकली छोरी का जी दुख पावै सै, करे तो मरगी छोरी, ना करे तो मरगी, करणा पड़ेगा। अर देखो टेम होगी, दवाई भी कोनी ली सै, मैं तो आच्छी भुलाकड़ होई। छोरी ने रुक्का मारूं सूं, भीतर बेरा ना किमे काम लाग रही सै के। कोमले, ए कोमले। हाँ बुआ। बेटा, मेरे कान में दर्द हो रहा सै अर मैं तो गोली लेणी भूल गई। एक गिलास पाणी ल्या दे, गोली लेऊंगी। ल्याऊं हूँ बुआ। लिया बेटा। देख ना, छोरी घर तै आई थी, मोटी थी, काम कर करके छोरी माड़ी होगी। के करे, एक मिनट का ही उसाण कोनी मिलता। एक बीमारी ठीक हो सै, दूसरी तैयार हो ज्या सै मेरी तो। ल्याई ए कोनी छोरी तो पाणी, गोली धरी थी आड़ै। ले बुआ। ले बेटा। इब आराम हो जा बेटा, गोली ले ली। बुआ, कितने दिन और रहूंगी मैं? के बात बेटा, जी कोनी लाग रहा? जी तो लाग रहा बुआ, फिर भी घर तो घरे होवे है। ए भोली बेटी, बुआ में अर माँ में के कोई फर्क हो सै? न्यू क्यां तै बोले सै तै? बुआ, इब तो तेरी तबीयत भी ठीक होगी, लागे सै तेरा आराम हो गया। बेटा, आराम तो हो गया, फिर मैं न्यू सोचूं सूं, आई हुई किमे 5-4 दिन और डट ज्या। बेटी, ओड़ घर में एकली का जी कोनी लागे, अर तेरे भाई ने तो खेत में टेम ही कोनी लागे, सारा दिन उसमें बिजी रही जा सै। ठीक सै बुआ। ठीक सै बेटा, मैं कर लूँगी तेरी माँ तै बात, अर तू टेंशन ना ले, ठीक सै, कर ले जा काम। ठीक सै बुआ। छोरी का मन सा उड़ारू हो रहा सै, अर हो भी क्यों ना, शहर में ओड़ जोड़ होई सै, खेतां में म्हारा रहणा सै, भूंड तो इसने दिखे कोनी आड़ै। आ गया बेटा? आ गया माँ। के करण जा रहा था? खेत कानी गेड़ा मार के आया। बेटा, गेहूं तो सारी लिटा दी होंगी, रोजे गरड़ गरड़ राखै सै। पड़ गए माँ, थोड़े बहुत तो पड़े हैं। ठीक सै बेटा। ले भाई, पाणी पी ले। ले। माँ, न्यू सोचूं था, मास्टर आले किल्ले इबकाल और ले ल्यां। देख ले बेटा, बाकी किल्ले तो ठीक सै, सै नहरी पाणी आले। हाँ माँ, जाए तो करां थे, मखा ले ल्यां, फायदा भी ठीक हो है। ठीक सै। बोले, जी लाग रहा तेरा? हाँ, लाग रहा भाई। अच्छा, ठीक सै फिर। देख ले भाई, बाकी तन्ने वाए बात सै, तन्ने बेरा। पी ले ना बेटा, क्यों ले बैठा सै? नमस्ते। ना। नमस्ते बेटा। संजय। प्रवीण। हाँ। आ गए भाई? आ गए। और ठीक ठाक सै? हाँ मौसी, ठीक, ठीक सै ना? हाँ, ठीक सै। तबीयत ठीक रही भी? ठीक सै बेटा, पहले तो सै आराम। अच्छा। कोमल है? प्रवीण है। चाय बना दे बेटा। ठीक ठाक। ले बेटा, बतला ले, मैं चालूं सूं। सुणा प्रवीण, क्या हाल है? ठीक है संजय, तेरी सुणा। जमा मौज हो रही है। खेती बाड़ी ठीक सै? जमा बढ़िया। अच्छा। अपनी दे बात। हाँ, ठीक सै बस अपने भी, बाकी तो हो रही है दरड़ फरड़ ही। देखो के कुछ बणे है। संजय, मौसी ने रुक्का किस तै मारया कोमल है? मेरे मामा की छोरी आ रही है। अच्छा, अच्छा, ठीक। मैं न्यू सोचूं था मास्टर आले किल्ले फेर ले लूँ मैं। ले ले यार, जमीन तो सही बा। पर जाए तो मन्ने वहाँ ये ले ल्यां। फिर ठेका ही महंगा हो भाई उसका तो। ठेका वाली तो न्यू है बात, ले पैदावार भी ठीक हो जाए, हो जाए पूरे। वो पूरे कर दें तो फिर क्यों नहीं हांडा भाई अपना, सही है। और जाए तो सलाह बना रखी मन्ने पूरी। सही करा तन्ने, सही करा। बाकी तो भाई मौसम तो हो रहा है ऐसा ही। हाँ, मौसम तो हो ही रहा है, किमे गड़बड़ तो हो ही रही थी। गड़बड़ हो रही है, कल भी बारिश थी और आज भी। या तो चाल ही गड़बड़ कर रखी, 2-3 दिन हो गए। हाँ, घरां पड़ जाना अनाज, जिद की गारंटी। जमींदार में तो इसा है फिर। न्यू ए चाले है। और ले भाई, चाय पी। ले। Sorry, sorry, sorry. Sanjay, थारे चीनी किमे घणी सस्ती है के? ले, ज्यादा मीठी बना रखी है। कुछ तो गाढ़ा बना रखा है। गेड़े देने तो आजकल तो नहीं, ज्यादा गेड़े देने। चलो भाई, ठीक है। ना, मौसी कोनी करे इतनी। इसने कोनी आया हिसाब इबे। हाँ, इबे इसने कोनी आया, बेबे ने कोनी आया इबे हिसाब। मौसी तो फिर नू है इबे कमे यार, सही इतने या ही बनावे है चा। हैं बुआ, कल वो छोरा आया था अपने, कौन था वो? ए बेटी, वो तो अपने खेत का पड़ोसी सै, our new भी अपनी बेबे का रिश्तेदारी में देवर लागे सै, अर छोरा के सै, जमा ए शरीफ सै, उस बरगा तो छोरा ही कोनी। अर और तो और, मैं तो खेती करे सै, अर मैं लागण की तैयारी भी करे सै, दिन रात एक कर राखी सै छोरे ने। बेटा, इसा ए छोरा तेरी खातर भी टोहूंगी, बहुत अच्छा छोरा सै। ए बुआ, तने तो मेरी मन की बात कह दी। दवाई ल्याऊं सूं, छोरी ने बता दूं। कोमल, उरै आ बेटा। हाँ बुआ। मेरे कान में दर्द हो रहा बेटी, अर मिलकपुर अड्डे पर तै दवाई ल्याऊं मैं। अर तू न्यू करिए, काम करके इतने सो जाइए। ठीक सै। चल बेटा, चल बेटा। चल। और समझा दे बेबे, आप कर लेगी। ठीक। और आप इतने दवाई ले आवांगे। 2-3 दिन का करड़ करड़ लाग रहा है, आराम करन। सुथरी ढाल दाने घरां बड़ जाएंगे, जब जाके न किमे मन टिकाई होगा। राम, अर ये सूने डांगर है ना, जमा जीना हराम कर रखे इनने। सारा साल की मेहनत कदे पानी में चली जाना है। हाँ, ठीक है। सारे गेहूं आडे पड़े हैं, मैं भी कल चक्कर मार के आई थी खेत कानी। चाह बन गई के? तौळ कर थोड़ी, खेत में भी जाना है। खेत में तो जाना ही है, परवीन भी ना आया, कित जा रहा आज बेरा ना। वो तो खेत में जा रहा है। संजय, संजय, संजय कित गया? वो बुआ ने दवाई दुआण गए भाई, तो अड्डा पे गए हैं। अच्छा, चलो फिर आऊँगा मैं। रुको जी, चाय तो पी के जाओ। अच्छा, कल आली बरगी? बहुत मीठी थी वा चा। नहीं, पी जाओ जी चाय तो। चलो, मैं फिर कदे पीऊँगा, हाँ? लो बाबू, आ जाओ। हाँ, हाँ, आगे के। परवीन है। हाँ संजय, कित गए थे? और बेटा, ठीक? हाँ, ठीक सै, हाँ। दवाई ले आए हो? क्यां तै जाओ थारे? बस नहीं मौसी, थमते कोनी। बैठ जा। अर किमे चा पानी पी सै, कोनी पी? ना मौसी, बस नहीं, कोनी, नाट गया मैं। कोमल, चा कोनी बनाई? मौसी, इसने तो घणी ए कही कि चा पी लो, चा पी लो, मैं ही नाट गया हूँ। मैं फिर थामी आ जाओगे, फिर पी लेंगे। ले बेटा, इब तो आ गया मैं, इब तो बनवा दूँ। ठीक सै मौसी। कोई बात नहीं, पी लिए फिर। हाँ, ये पी लेंगे। हाँ। ठीक सै। मैं ले आऊँ सूं मेरे बेटा खातर बना के। बना ले मौसी। ठीक सै। बना ले। चढ़ाओ इतना। हाँ, या तो चीनी भी नहीं रही है। किन्ने गए थे संजय? तेरी मौसी के कान में दर्द हो गया था, दवाई लाने गए थे मलकपुर। अड्डा पे? अड्डा पे। ये ठीक सै? ठीक सै, 2 दिन की दवाई दी है घालण की। हाँ। और दवाई गोली दी है। चलो। हो जाए ठीक, कोई खास बात कोनी। हाँ, हो जाएगी ठीक है। गेहूं कितना दिन लग जाएंगे? गेहूं में तो भाई 10 एक दिन तो लग जाएंगे, पर 10 दिन तो लग जाएंगे ना? हाँ। चलो भाई। मेरे की हो गए हो? मैं सोऊं जब भी उसके ख्याल आवे, उठूं जब भी उसके ख्याल आवे, काम करूं जब भी उसके ख्याल आवे। लागे मन्ने प्यार हो गया उसते। जब भी तो उसके हर वक्त ख्याल आते रहे मन्ने। हेलो, हाँ पवन है, कै दिन रह गए ब्याह के? हैं? अच्छा, 10 दिन है। कपड़े लाने हैं, चल ठीक है, फिर आ जाऊंगा मैं। कोई बात नहीं, तौला ही आऊँगा मैं। ठीक है। के बात बेटा, कित जागा? वो पवन का फोन आया था माँ। हैं, के कह था? उसका ब्याह है। अच्छा। और कपड़े दुआ के ल्याणे हैं, हांसी जाणा है। फिर के बात होगी, चल जिए। ब्याह शादी में तो बेटा लत्ते दुआया ए करैं सैं। हाँ, किसे नै बेरा हो, किसे नै कोनी बेरा हो। प्रवीण का भी फोन आया था, के बेरा वो भी आ जाए, दोनों दुआ के आवांगे। कोई बात कोनी, दुआ आइए। ठीक सै, फिर मैं नहा लूँ, मैं फिर नहा के नै जाऊँगा, हैं? नहा ले बेटा, इतने मैं रोटी बना दूँ। ठीक सै। फोन मिला दूँ के? सुरता कित नै जा रहा भाभी? मन्नै के बेरा। के बात? किसका है? बता, मिस कॉल मार के छोड़ा आज भी। अरे, टिक जा के बातें कर ले। बता, आज कॉलिंग फ्री हो रही है, फिर भी लोग मिस कॉल मारण तै नहीं हटते। अच्छा, मिस कॉल आगी के? हाँ भाभी। ठा ले, मन्नै बेरा मेरी दुराणी का फोन। भाभी, वा कड़ै करे थी, वा कदे फोन कोन करे, मैं करूँ, वहाँ करूँ तो। कदे कोन करदी? ना, वा तो बेरा नी के हो रहा उसके, फोन ए कोन करे जमा ए। आज के जमाने में भी कोनी करदी, आजकल तो रिश्ते होंदे फोन करण लाग जां छोरी। देख ले भाभी, 6-7 महीने हो गए। एक बार भी फोन कोन करया, मैं करूँ तो नहीं टाल। अच्छा। हाँ। फिर यो किसका था फोन? यो तो बेरा नी किसका था, तो अननोन नंबर था, बेरा नी किसका है। देखो एक बार। चलो ले, होगा किसी का, पड़े रहेगा, फिर आ जाओ तो काम होगा तो किसी नै। देख दे, उसने करया हो नया नंबर तै। कोनी भाभी, इसी भली कोनी, मैं जाणू उसने कोनी। चलो भाभी, तू काम कर ले, मैं खेत में जाऊँ, हैं? ठीक है भाभी, कर ले काम। किसका उसका भाई नंबर यो? फिर आ गया भाई। हेलो, हेलो, अरे बोल पड़न भाई, कौन है? हेलो, हाँ, मैं कोमल बोल रहा हूँ। हाँ कोमल। बस ऊँ ही मिला दिया था। अच्छा, नहीं मिला लिया। प्लीज मेरे भाई ने मत बताइयो। चलो ठीक सै, ठीक है कोमल। कोमल ने मेरे तै के काम हो गया भाई, इनको नहीं मिला लिया। चलो भाई। ले ले, सानी तो बे दी सै। अर इब न्यू करूँ, कोमल नै बता द्यूँ सूं अक पड़ोस में तो बुलावा आयोड़ा सै, अर ना सत्संग में जाऊंगी ना, तो वा मुंह बणावैगी, तड़कै काम मन्नै ही पड़ सकै सै। बता द्यूँ छोरी नै। कोमल, ए कोमल। हाँ बुआ, ठीक है। मन्नै बे दी सै, अर आपे आ जाएंगे डांगर, ठीक सै, टेंशन ना लिए, अर मैं जाया बेटी, वा फिर बुलावैगी। ठीक सै बुआ, जाया। ठीक सै, अर भीतर रहिए। मौसी। प्रवीण है? हाँ भाई। आ गया बेटा? हाँ मौसी, हाँ। अरे, मैं तो सत्संग में जाऊँ थी। सत्संग में जाओ तो मौसी, फिर मैं भी चालूँ फिर। अरे, तू चाल क्यों सै? संजय का फोन आयोड़ा सै। हाँ। अरे, इब आ ज्या सै वो। अर मैं ना जाऊंगी बेटा, आजकल तन्नै बेरा ही सै, उलाहने हो ज्यां सै। तो मैं फिर आ जाऊँगा मौसी, उस टाइम फिर मिल लूँगा मैं काम तो। बैठ जा, अर वो इब आ ज्या सै। ठीक सै? ठीक सै मौसी। सारी कितनी देर होगी फोन आए नै? इब आया था, आंदा ही होगा रास्ते में। तन्नै बेरा है ना वो, राही में आंदे फोन करया करे। ठीक सै मौसी, ले। फोन जा मिलकपुर तै करया होगा तो लागेगा 5-7 मिनट। और भाई जा, फोन ने उसने हांसी तै कर रखा है तो के भाई, तो ज्यादा टाइम ला देगा। प्रवीण। हाँ कोमल। मेरे बेरा ना के हो गया, मन्नै सारे हाण तू ही दिखे जा है। यो के कहण लग रही है तू? मन्नै प्यार हो गया तेरे ते। पागल होगी तू तो। हाँ, होगी मैं पागल। अरे किमे तो देख ले, कद काण जाणा इस घर में मेरा, कोई सुण लेगा तो लोग के कहेंगे? जा, भीतर बड़ जा। मैं तेरे ते प्यार करूँ सूं परवीन। भीतर चली जा। परवीन, मत ना जा। के सुण ले तेरी? मैं तेरे ते प्यार करूँ सूं। तू भीतर चली जा। आइंदा घर की आवाज ना। यो जुल्मी के जाणे, मैं इससे कितना प्यार करूँ सूं।